राम राम बे सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोट्यां नै, सारे सुणन आळ्यां नै, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भी भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखो, भगवान तै प्रार्थना करां। अर इब थोड़े हंसी मजाक के चुटकुले सुणियो। एक आया, बोल्या, "ताऊ।" "हाँ।" बोल्या, "चंदा दे दे।" भाई, चंदा उसकी छोरी का नाम था। उन्नै बोल्या, "बेटी, तू तो भीतर जा।" अर उन्नै एक मारा उसका जूत फेंक के। तो बोल्या, "तन्नै क्यों मारा ताऊ?" बोल्या, "मेरी छोरी का नाम है, तन्नै क्यूकर दे दूँ?" तन्नै बोल्या, "तो पूजा दे दे।" तन्नै बोल्या, "तन्नै पूजा नाम लिया ए क्यूकर? मेरी पहली पत्नी का नाम है, वा मन्नै बर्बाद करके चली गई।" उसकै फेर मारे भाई। फेर बोल्या, "तो लक्ष्मी दे दे।" तन्नै बोल्या, "लक्ष्मी मेरी वाली लुगाई का नाम है, वा रात नै उसका 12-12 बजे तक उसके तू ए बात करे है।" उसकै और मारे भाई। फेर बोल्या, "माया दे दे ताऊ।" तन्नै बोल्या, "माया मेरी माँ का नाम है, तन्नै अपनी गंदी जबान तै उस देवी का नाम लिया ए क्यूकर?" उसकै फेर मारे। तो वा छोरी बोल्या, "छोड़ दे बाबू, छोड़ दे, कोई ना।" तो भाई छूट गया। न्यू बोल्या, तो बोल्या, "और के मांगूं ताऊ, न्यू तो बता दे।" बोल्या, "तन्नै के चाहिए है?" बोल्या, "आरती दे दे।" आरती नाम लेंदे, "आरती खातर पीसे दे दे।" बेचारा सारा राह समझाए तो गया। तो बोल्या, "आरती का तो तन्नै नाम क्यूकर लिया? वा उस मेरी बेबे का नाम था अर वा भाज गई, इस घर में उसका कोई नाम नहीं लेंदा।" उसकै फेर मारे। फेर बोल्या, "ताऊ, तू भी इतने हाड तो मेरे तोड़ ए लिए, और कुछ नहीं तो धर्म के नाम पर," बोल्या, "100 रुपये दे दे।" बोल्या, "तो धर्म की गेल्यां तो वा भाजी है, अर मन्नै लागै उसे नै तू खांदा, एक नंबर का शराबी, निकम्मा अर नालायक अर आवारा।" अर भाई उसकै फेर मारे। न्यू बोल्या, "ताऊ, मन्नै तो कुछ नहीं चाहिए, मन्नै म्हारे घरां जाण दे हाथ जोड़ कर।" एक बहू नै बोली, बोल्या, "अरी सासू।" "हाँ।" बोल्या, "मैं चुगली करया करूँ?" बोल्या, "ना।" "फेर झूठ बोल्या करूँ?" अक, "ना।" "और काम कोनी करदी?" बोल्या, "ना बे, करे है।" "उल्टी बोलूँ हूँ?" बोल्या, "ना बे।" फेर बोल्या, "मेरी नाक पकोड़ा बरगी है?" अक, "ना।" बोल्या, "मैं भूंडी शकल की हूँ?" अक बोल्या, "ना बेबे, कोनी, तू तो सुथरी है।" फेर बोल्या, "वो पड़ोसण न्यू क्यां तै कहवै थी कि तू अपनी सासू बरगी है?" सासू तो कूद के पड़ी। ब्याह होए पाछे अर बे वा साली जुकर जूते लकोण जाया करे, या जूते लकोण की रस्म है। तो एक बुढ़िया थी, वा न्यू बोली, "हे बेटी, तू न्यू जूत्यां कानी के जा है?" बोल्या, "तू मोबाइल ले ले, लको ले नै, उसमें फायदा में रहेगी, सारी तो उसमें राज पावेंगे उसके, हैं, अर तेरा काम आवेगा वो, अर जूते तो ये ले जाएंगे, अर वो 50,000 का जूते होंगे, कोई जूत्यां के दे देंगे तो 1000-1100 ले।" अर तो इब तो बे वा छोरियों मोबाइल लकोया करो, जूत्यां आली तो गई रिवाज। छोरे की माँ बोली, बोल्या, "भाई, तेरे रिश्ता आले आए थे।" तो छोरा न्यू बोल्या, बोल्या, "अरी माँ, मैं तो अपनी मर्जी तै ब्याह करूँगा।" तो न्यू बोली, "अरे हरामजादे, तेरी मर्जी की तो सब्जी ए कोनी बणदी, तू ब्याह के अपनी मर्जी का करेगा?" बोल्या ही नहीं बे। एक बुड्ढे की बुढ़िया की लड़ाई होगी, अर तो भी उनके दो बेटे थे, अर तो वा बुढ़िया भी अपने बड्डे बेटे में चली गई, छोटे में रहा करदे। तो दो एक दिन तो कोन बोल्या, बुड्ढा गया दो एक दिन पाछे, बोल्या, "चाल ने याड़ै पड़ी।" बोली, "कती नहीं चालूं बुढ़ांगड़, मैं तो तेरी गेल तो मन्नै रहना ही रहना, मैं तो आड़े रहूंगी।" तो भाई बुड्ढा आ गया, वा गई कोनी। दो एक दिन फिर चुप बैठा रहा, फेर गया बे। छोरा ती कही बड्डा ती, बोल्या, "अरे तेरी माँ नै खंदा दे ना, कै दिन होगे उड़ै जा री।" बोल्या, "ले बाबू, पूछूंगा।" तो न्यू बोल्या, "अरे माँ, मेरा बाबू न्यू और न्यू कह था।" न्यू बोली, "रे वृद्ध आश्रम में चली जाऊंगी, फिर उड़ै कत्ती कोन जाऊँ उस घर में।" तो वे वो बोल्या, "बाबू, मेरी माँ तो नाट गई।" वो वे दो एक दिन फिर चुप रहा। फेर छोरा नै छो में आके बोल्या, "थमने खंदाणी है अक वा उड़े राखणी है?" तो वो छोरा आके न्यू बोल्या, "ए री माँ।" अक हाँ। अक देखे जाणा पड़ेगा। अक बोल्या, "क्यां तै?" "क्यां तै के माँ, हम तो छोरी आले रह गए।" बाबू तो छोरा हो गया, माँ छोरी होगी, बोला जाना पड़ेगा। तो वे या बूढ़ा बुढ़िया की फनी वीडियो थी, मजाक की। ये कुछ कड़वी अर सच्ची बात है। देखो, झूठे भाईचारे ते तो बैर बढ़िया। जो कति झूठ बोलें भाई, तो वो जूते बजा रहे, उन ते तो मतलब बैर रखे, वो ही बढ़िया है। अर भाई, छोटी भीड़ी जूती हो जा, उन ते नंगे पैर चालना अच्छा हो है, क्योंकि छाले पड़ जा उन ते। और राम बचावै थामने अपने के मीठे बोलना ते। इसे इसे अपने ते तो गैर बढ़िया, जो मीठे मीठे बोलें अर पीठ पीछे छुरी, घर में मतलब दीमक की ढाल लाग जावे, बहुत बहुत घर बर्बाद हुए इसे। अच्छा, दूर जमाई फूल बराबर है, जो दूर का रिश्ता वो ही बढ़िया रहे। दूर जमाई फूल बराबर, गाम जमाई आधा। जो गाम में रहण लाग जा तो वो तो भाई जमाई सा लागे कोनी, साची का आधा ही रह जा है। अर घर जमाई गधे बराबर है, जब चाहवे जब लाद्या। फिर तो सारे काम कराने पड़े उस पर। अर भरोसे में इतने भी अंधे ना बनो कि पास वाले का असली रूप ही ना दिखाई पड़े। ये सही बात है भाई, इतना आँख मीच के किसी पे विश्वास करना ही नहीं चाहिए, इसा टेम आ गया। प्रेम ने मृत्यु से कहा, जो प्यार हुआ ना, उन्ने मृत्यु से कहा कि सब भी मन्ने चाहवे हैं, अर तेरे ते सब नफरत करें। मौत ते तो सब डरे, नफरत ही होगी। तो वा मौत ने बोली, बोल्या, तू तो एक धोखा है। सही कहे, प्यार तो एक धोखा है। अर बोल्या, मैं सत्य हूँ, जो आनी हुई एक न एक दिन, सच्चाई जो हमेशा कड़वी होया करे। बात या 100% सही है। अर लोगां के बोल्या आधे रिश्ते तो स्याणा ने न्यू कह के अलग कर दिए, बोल्या, थारा अपने ने करा रख्या है। सही बात है, घणे स्याणे इसे जाओ ना, जब न्यू कहेंगे, हाँ, माई की बेटी, तेरे घर के इनका कराया उड़ा है, ये ढाल कहेंगे, वा फीस तो उन्हें मिलनी है, मिलनी है। और जिन घोड़ों को लड़ाई में जाना हुआ, वो शादी में नहीं नाचते। सही है। और जिन शेरों का शिकार करना हो, वो सर्कस में करतब नहीं दिखाते। और जिन इंसानों को अपना रास्ता बनाना हो, वो भीड़ के पीछे नहीं चलते, वो खुद अपना रास्ता बनावें। बिल्कुल सच्ची और कड़वी बात है भाई। और इंसान नीचे बैठ कर दौलत गिनता है। अकल कितनी थी, आज कितनी है। अर यमराज ऊपर ते इंसानां के सांस गिणे है। आज कितने रह गए, कल कितने थे। अर भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। अर सब ने राम राम। पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और सब ने राम राम।